भैया, कैसे ऊँघावत हस गा? काय गा? दे तो, स्प्राइट दे तो। अरे तो मूड बने भाई। अरे दे, दे, जल्दी, जल्दी दे। अरे मूड बना है। अरे गर्मी, गर्मी है ना, का करबे? मेहमान आए का? अरे मेहमान नहीं भैया, गर्मी है। हाँ। गर्मी तेकर सेती काय, स्प्राइट पीबे तो है ना, मस्त ठंडा कर देथे आप। हाँ। ले। अरे भाई, जोरदार है, पानी चिल्ड है गा। अब जात हँव, अरे परिवार सहित पीहूँ भाई, मैं घर में जात पीहूँ, एकर मंजल घर में बताहूँ। भारी ठंडे रे, घर में जात। अरे जयराम भाई, जयराम। जयराम, जय सतनाम, जय सतनाम। काय ले हे जी? अरे स्प्राइट त आय यार। काय? स्प्राइट त आय, नहीं समझ आत स्प्राइट है। अरे एकर कलर ह कैसे दिखथे जी, एकदम मोला ऐसे लगा। अरे अजीब ढंग के दिखथे, वो साली एक्सपायरी डेट हो गे तैसे लगत भाई। अरे भाई, कते दुकान में? एक्सपायरी डेट नहीं हो है, हाँ? स्पेशल है। ये असली लगथे? ये तो असली है, जब नहीं, हाँ। मोला तो एकदम एक्सपायरी टाइप में लगत हे, एकर रहा भला। देखा तो, देखा तो। आगे चला देखबे। अरे देखा तो, एकर फोड़ के देखा तो, मोला एक्सपायरी टाइप में लगत हे। हाँ ना? ये दे बता दे ना, रहन देखत हँव। ये चख लेव का एकन, चख लेव का? चीख लेव का एकन गा? अब चीख ले न भैया, खोल डरे हस त, चीख ले। हाँ ना। मोला तो साले एक्सपायरी ढंग के लगत हे, मोला सवादे चेंज लगत हे एकर तो। हाँ भाई, रहा कौन है एकर स्वाद? एक नंबर है यार। रहा ना, रहा ना, मोला लगत हे, अरे खुशबू चाल कर है आप। अरे देख रे भैया, रहा ना, रहा। एक नंबर में पैसा दे हैं वो करते हैं। रहा ना, देख लेथों कैसे लगत हे तेला। Sprite, Thums Up, Coca Cola. Sprite, Thums Up, Coca Cola. बिकट अच्छा लगिस गा। ये पूरा एक्सपायरी है, पूरा। अरे तो साले पूरा पी के फेंका बे। ना, एक के नौ बचे, थोड़ा देख लेथों, थोड़ा से देख लेथों। पी ले साले। एल धर, पूरा एक्सपायरी है। एल धर, धर, धर। ले जा, जा, जा। के फूल फूले पीला पीला। ए भाई, ए, दे दे एक ठो नड्डा दे दे भाई। दे न एक ठो दे दे न भाई। अरे कैसे लगथे यार, नड्डा अच्छा नहीं लगत हे। हाँ? कैसे एकदम सेंट है यार। नड्डा ठीक नहीं, ये एक ठो दे दे। कैसे लगा? दे न भाई, एक ठो दे दे न यार, एक ठो देखा। कैसे लगा से पहले एक ठो देखा ना। अच्छा नहीं है साले, तेल खराब रहिस हे। पूरा नड्डा बेकार है यार। कैसे देखा, एक ठो देखा, कैसे देखा? दे न, दे न भाई, दे न, एक ठो दे न रे, दे न, दे न भाई, दे न, एक ठो दे न रे। नहीं, यार, अच्छा नहीं है, तेल है यार। अच्छा नहीं लगा था। एक ठन दिखाओ, कुछ दिखा दो। दे भाई, दे ना। पूरा बेकार है, नड्डा। पूरा पाकिट बेकार। नड्डा लूट ली, चम्मच एक भी बताए। मजा आ गया रे। सब बने बने बहिनी, सब बने बने वो। अब्बड़ दिन में दिखत हस वो। कहाँ चल दे रहे, नहीं दिखत रहते हैं। घूमे ल गे रहे हस वो। आज बढ़िया दिखत हस ते वो। काय, काय, काय मुर्रा असन लगथे का वो? देखा नहीं, कुछु नहीं करबो तो। गोटी, गोटी, गोटी। देख के खाए कर भोकवी, काला काला खाता ते हो। मुर्रा है ना वो, है? मुर्रा किथे का ला वो? ले, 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 ले। गर्दा माटी देख ले कर, गर्दा माटी देख के खाए रखो। चाची आ गई, चाची, चाची है। नहीं, चाची, बस चाची कुछ नहीं। मोर मुर्रा ला खा दिए, तोर नास हो रोगहा लच्चा। अम्मा। चल भैया, कोन काम धाम करे? नहीं करा। फोकट में जुटाई अपन पेट भर जाथे, तू वहाँ देखत हस, एक से एक आइटम मिलत हे। चल, ये लेकर खा लेत हूँ। पेट भरना चाहिए। भैया, आएगा। ए, रसगुल्ला है क्या? आएगा। ए, रसगुल्ला है? हाँ, हाँ, रसगुल्ला है, हाँ। दे ना, एक ठो दे तो। ले ले, निकाल ले भाई। हाँ, हाँ। निकाल ले, निकाल ले। निकाल लेत हूँ। अपन आदमी है भाई, निकाल ले। हाँ, हाँ, सही चीज है। भैया। हाँ। कैसे एकदम दिल्ली असन लगत हे मोला तो है। मोर समझ नहीं आत भाई, खा दो, खा तो, खा दे लेत हूँ। भाई, कैसे को अच्छा, अच्छा। ऐसे ताजा लाए रे। ताजा है भाई। मैं तब हम सेंट कुछ अजीब ढंग के लगत हे। हाँ। ताजा है। हाँ? बने खा के देख तो। अरे, मोर समझ नहीं, मोला दिल्ली टाइम में लगत हे भाई, एकदम, एकदम, सेंट अलग लगत हे। मोर समझ नहीं आ रहा है। मोर तो जमबे नहीं करेंगे भैया यार। नहीं समझ आवत हे तो रख दे भैया। नहीं, यार, तुम नहीं, रख दे भैया। नहीं, नहीं, देखा तुमने, मोर समझ नहीं आ रहा, साले का खुशबू चढ़ के रहा है। वही तो अच्छा। कैसे है? हाँ, नहीं जमा भैया, ठीक नहीं है भैया। हाँ? भैया, ए, मोला ठीक नहीं लगत हे भैया। ठीक नहीं लगत हे तो रख दे। ए, भैया। हाँ। तो नड्डा पाकिट है का दे तो नड्डा पाकिट। नड्डा खाबे? हाँ, दे ना, दे ना। हाँ, ले लावत हूँ। हाँ। ए, नड्डा का है, देखा। ए, नड्डा, ये कहाँ के जगह का? ये तो चोरहा निकल के साले हा गा। ए, हे, कथी? चल भाई छोटू, आज मजा आ जही, दिन भर के थकावट निकल जही। अउ क्या मस्त आज गोदी के पैसा आए खाता में, मस्त में बैठन फसकीर के अउ एक नंबर पैग बनाबो अउ मजा आ जही। बैठ। का का ब्रांड है पता नहीं, मजा आ जही। मजा, एक एक नंबर आइटम लाए हैं, दिल खुश हो जाही। अरे का का नाम है? अरे ब्रांड मन का। आबो यार। अरे आज मजा आ जही सारे ला, गोदी मुर्गा बनवाहूँ रात का, आज मुर्गा मोर घर सोबे आज। हाँ, मोर घर सो जाबे। हाँ। ये देखो, हर हो गए, ये दे चखना, ये दे पानी, हाँ, मजा आ जाए। चल यार, आज कदे डहन जुटाही रापना चाहिए। यहाँ देखत हस, कुछ न कुछ व्यवस्था तो ऐसे तो मोर रोज के चलत जुटाही रापाई। मोर तो खानदानी है साले, जुटाही रापना। लेकिन साले आज कोई डहन ले व्यवस्था हो जातिस त बने बन जातिस। चल तो जाके देखन दे कोई डहन। हाँ। अरे दादा रे, जोरदार पार्टी चलत हे भाई। माँ कसम, कैसनो भी करके ज्यादा नहीं तो आधा नहीं तो एक टीन लाख के व्यवस्था तो होही। चल चलना चाहिए एकरे मन कर। चल यार, चल यार, जल्दी मजा आ जाही। आज तो चखना बना यार, एक नंबर। जय राम भाई, जय राम। जय राम। जय राम। कहाँ जात हस गा? अरे भाई गे भैया, एक ठन हमर यहाँ के बछिया गंवा गे हे। हाँ, हाँ। तेला खोजत खोजत साले 2 दिन हो गे हे। अच्छा। मिलबे नहीं करत हे भाई। तो एती कैसे आवत हस ता? अरे, आवत वैसन बर नहीं हो, जैसे आप मन समझत हो ना। नहीं, नहीं, वो का है भैया, हाँ, हाँ। हाथ गोड़ है एकदम ना, खेत खाल खोजई खोजई में हाँ, हाँ। पूरा दंदर गे हे, त एक रेस्ट ले लूँ, ऐसे कि बैठा हूँ, ऐसे कोई बात नहीं। का पार्टी वाल्टी करथो का जी? नहीं। हाँ। आज गोदी माटी के पैसा आहे। अच्छा, मनरेगा काम चलत रहिथे, तेकर पैसा आहे। हाँ। अच्छा। थकान उतारत हन। हाँ, थकान भी लगथे गा, अब कमाए धमाए रहिबे तो। हाँ, कमिया आदमी भैया। हाँ, हाँ। अरे, सब ऊंचा ऊंचा ब्रांड हे, तइसे लगथे। हाँ, हाँ, सब बढ़िया वाले लायन भैया, अब का करूँ? अच्छा, ये, हाँ, गोवा भी हे, हाँ, हाँ। प्लेन के तक हे का जी? हाँ, प्लेन। त दू झन आदमी वो सब अलग-अलग ब्रांड के ले ले, हाँ, पैसा फूल हे करके ले ले। हाँ, कॉकटेल पीबो आज, कॉकटेल। हाँ, लेकिन बात का हे भैया, वो अभी जो दारू आथे ना, मत पूछ भैया। अरे इतना खतरनाक, इतना खतरनाक, पूरा साले मिलावटी मिलथे माल। पूरा मिलावटी। अउ दूसरा चीज, जो पुराना साल के दारू बचे हे ना, उहू दारू ला सेल करथे। माँ कसम, रहा, रहा, तुम्हला विश्वास नहीं हे त मैं दिखा देथंव। अब देख भैया, हम नवा नवा पियइया अन, हाँ, सही, सही चीज बोलत हव। बढ़िया आदमी। हाँ, हाँ। अउ आप मन ज्यादा अच्छा से बताओ। हाँ, ये थोड़ा देखथंव मैं, हाँ। हाँ, हाँ। एक्सपायरी टेस्ट करके देख, टेस्ट अगर, काबर मैं हर ब्रांड के पीने वाले मैं हूँ। हाँ। कहाँ लगे ढोल ढोल में ना, कोई भी ब्रांड मोर कारन नहीं बचे, लेकिन मैं दारू के ना जो रहिथे सही बतला दूँ। हाँ। मैं देखथंव, टेस्ट ले, ले, टेस्ट करके बता। टेस्ट करके देखथंव। बता, बता, बता। हाँ, टेस्ट करके देखथंव मैं, हाँ। थोड़ा नहीं, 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 टेस्ट, टेस्ट, टेस्ट देखा। कैसे हे, मतलब स्वाद हे? ए, चखना, चखना। ए, अरे दादा रे। ए, तो चखना, चखना, ले, चखना खा। अरे काला चखना खाबे, का दारू हे यार? कैसे भैया, अरे ये तो पूरा एक्सपायरी डेट हो गए हे। ये 2-3 साल के दारू हे भैया, ये हे। रहा, एला देखन दे भला। ए, दे ठगा गए तो, पूरा ठगा गए। रहा, रहा, एला देख लेथंव। देख, देख भैया, अरे देख। मोला पूछ के लिया करो यार। फोन लगा के पूछ ले करो, पीने, हाँ, हाँ। ये खाए के शौक रहिथे ना, हाँ। त ढोल ढोल कर फोन लगा ले करो। हाँ। फोन लगाबो नहीं। रहा त एला देखथंव। थोड़ा झारबे। नहीं, हाँ, थोड़ा सी ढारथंव। हाँ भाई, हाँ भाई, भाई, नहीं, टेस्ट देखत गा, हाँ। टेस्ट। रख ना, रख ना, टेस्ट देखथंव। रहा त ये दारू के, मोर ख्याल से ये ठीक होना चाहिए। ए हे, तो ये तो साले ओकरो से बेकार हे। तो पूरा हमला ठग दिस का गा? पूरा ठग दिस यार, तुमन कहाँ कहाँ कैसे दारू पीथो यार? हाँ, लेकिन सुने हंव, प्लेन ला सही देथे कहिथे। जो प्लेन हे ना, ये वाले, एला सही देथे कहिके सुने हंव भाई। आओ, आओ, देखा ना, देखा ना, कुछ नहीं करो। हाँ? अरे, एक्सपायरी पी के मरहू का तुमन, हाँ? ले, चेक कर। अरे, तबियत उबियत खराब हो जाही। ये प्लेन हे, लेकिन एकर रिपोर्ट सही बताथे। थोकिन। हाँ, थोकिन। लेकिन एकर रिपोर्ट, एला बिल्कुल हाथेच मत लगा। तो सब ला नीट मारथस जी, पानी में नहीं डाल। अरे, नहीं लगे ना, मैं पहले टेस्ट करथंव, माल सही रही त पानी डालबे। ये पहले से मिलावट हे, एक्सपायरी तो मैं काय करबे पानी मिला के? तभो ले एहू ल देख लेथंव प्लेन ला। लेकिन थोकिन डालबे। हाँ, हाँ, थोकिन। ये तो भाई छोटू आज तो हो गया। ना, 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 अरे, अरे। नहीं, एकेच मतलब हे, ते डारस तो मैं डारस। हम बात वहीच हे। अच्छा हो गे, मैं तुमन ला मिल गेंव। मैं ना, तुमन ला मिल गेंव भाई, तो अच्छा हो गे। नहीं, तुमन पिए रहितेव ना तो मर जाते। माँ कसम, तुंहर मन के लाश गिर जातिस भाई। प्लेन के रिपोर्ट सही सुने हंव, लेकिन थोड़ा यहू टेस्ट करके देख लेथंव। आज पूरा खराब दारू चक्कर हो गया ए साले पूरा दारू ना, साले पूरा मुंह के स्वाद ला बिगाड़ दिस यार। हाँ। माँ कसम पूरा एक्सपायरी भाई दारू यार। मुंह कैसे लग रहा, रहा, मुंह कैसे लगथे कुछ खाए, अरे हवे तो का, पूरा मुंह स्वाद ला बिगाड़ दिस साले। छोटू। बन गया तुम। भैया के नाम से बांच गए नाच रे। हाँ। पूरा स्वाद ला बिगाड़ दिस भाई दारू। हाँ? पूरा स्वाद ला बिगाड़। ठीक है भैया, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। आप लोग के बहुत बहुत। तुमन बांध लेते सहारा। ठीक है भैया, ठीक है, धन्यवाद, धन्यवाद। नहीं, नहीं, धन्यवाद। वो बात सही भाई। हाँ। लेकिन तुहर मन आराम से जाबे घर। हाँ, तुहर, आराम से। तुहर जान बच जते हाँ। सारा। हमन अउ ले लेबो अभी। हाँ। सब आँख ले लेबो, गोदी बाटी पैसा ही। हाँ। बाल बाल बचेन भाई, ओखर हिसाब से तो। अरे रहले, अगर वो नशा नहीं चखती तो हाँ। लेड़ी लाड़ंग नहीं जाती। गोड़ हाथ डोलत रहिस यार, ओखर एती लेती। हाँ? देख तो, देख तो। ये तो बने लगत हे बने रे। लगत जी। हैं? हमला तो ठग दिस लगथे रे। ओहो, ये जूठा ढोल ढोल तो हमला ठग दिस रे। गोदी माटी पूरा पैसा के लार हे रे भैया, ठगा गेन हो। ओ। दीदी, मोला रस के भजिया दे तो। गरम हे ना? ले तो 10 के मोला जल्दी दे। भजिया गरम गरम। अच्छा लगत हे, खा ना। कस रे झूठा, लेके नहीं खा सकत हे। का हो गे दीदी? आज तोर पारी हे, काली जुवार हमू खवा देबा। अगर 10 दिन पैसा रहिथे, जेब खोखला ते खोखला। नहीं, ऐसे कोई बात नहीं, स्वाद अच्छा है। दुख पीरा ला भैया तुरंत हर लेथे रे, कतको टेंशन म रहिबे ओला हटा देथे रे। चटनी डलवा देते नहीं। हाँ, तो वो चटनी डलवा, हाँ। नहीं, नहीं, वैसे मजाक नहीं करे जा, पगली हो गई तो। खा ले, खा नहीं सकता।